चले आए भैया, आज बड़ी सौभाग्य की बात बा। ये तूफान म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से, तूफान म्यूजिक वर्ल्ड के माध्यम से ये हमने के फगुआ के पहला कैसेट रुआ सब के बीच में जा रहल बा। हमने के वह पुरनका टीम बा, बाबा धर्मेंद्र, दिलीप भाई, जोड़ी से हमरा दुलरुआ फूफा सुदीश बबुआ, हमारा नाता में फूफा, गायकी में बबुआ, हमारा ध्यान दे। वैसे हमरा सामने बैठल कलाकार रमाकांत प्रेमी जी, दुर्गेश प्रेमी जी, विजय लाल यादव जी, मूसलाल यादव जी, सबका के हार्दिक प्रणाम बा, हार्दिक स्वागत बा। आशा न पूर्ण विश्वास बा कि रुआ सब के होली के कैसेट पसंद आई। हमने के पहला कैसेट था ए मलिकार होली के बिगाड़ल के हमने के यहाँ के होली के बिगाड़ दी है। बिगाड़ल बताई तो तनी हमरा मालूम नहीं है। रौरा मालूम नहीं है ना कितना दिन के उम्र भइल हमर 16 से 17 है। अरे राम हो राम, तब तो बबुआ तो तहार बियाह हो नहीं है भइल है ना, 3-4 गो लड़का बेले से प्राइवेट हवे सा। खैर कोनो बात ना, होली है भैया, बुरा न मानो, होली है। होली है, होली के बिगाड़ल राधे समरसिया, ई केंगो गुड्डू रंगीला। गुड्डू रंगीला तो भैया ये तना ना बाउर गा दी हले कि माने हमनी से गवैबे ना करी का बाबा, हमनी के साफ सुथरा गाई ले जा। गुड्डू रंगीला गौले, ओकरा बाद जोन बाकी राधे समरसिया गौले, राधे श्याम का गौले, का गौले राधे श्याम भाई कि ताड़ी पी के गाड़ी चलावता रे, मोबिल सोए पगिरावता। ताड़ी पी के गाड़ी चलावता रे, मोबिल सोए पगिरावता। आ तले ले जोन बाकी अब के पवन सिंह के जवानी चढ़त रहे। हाँ अब के पवन सिंह अबे तुरंत मार्केट में आई रहे। हाँ अब के उनकर पाम भेजत रहे। ई का कहले, ऊ कहले कि यारी बुझाता कि हमार मार्केटवा ई कुल मिल के खा जाइए सरकार, आ जाइए सही दोनों मिल के। हां ये दोनों गुड्डू रंगीला, हां राधे समरसिया, गलती नहीं खा बुझा। हां सही बात। हां तो ऊ का कहले, कैसे कहले, आई बजे दारू चढ़ा के कि राती के मुंह महका के हम सुत जाए हो पाछा से पाछा सटा के। सुत जाए हो पाछा से पाछा सटा के। तले अतने में विष्णु ओझा, विष्णु ओझा के जानता नहीं वो आ गइले। ऊ कहले कि अरे दादा रे दादा, ई तो कुल मिल के बुझाता आज बुढ़वा के पिछाड़ दी है सब कि जौनो दुगो पूरी मिलता, कीर्तन भजन गावता नहीं सब, अब बुझाता पूरियों पे आफत कर दी है सब। अब ऊ लगले दिले भैया पूछे केकरा से, बजरंग बली से। ऊ का पूछता रे कि बजरंग बली, बजरंग बली, होली में मोर काम कैसे चली। बजरंग बली, बजरंग बली, होली में मोर काम कैसे चली। बताई है नथिया के, हनुमान जी से पूछा था। हनुमान जी जौन बाकी ब्रह्मचारी है, ये कलयुग में भी बात नहीं। ए बबुआ, हाँ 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 हाँ, इतना लोग के रहुआ सुन लहली, रहुआ कुछ ना कहनी ना ना। ओकरा बाद हमार गुरुजी गौनी। अच्छा कैसे, वहाँ के का गौनी अजीत हलचल जी वीडियो के माध्यम से गुरुजी के चरण में बारंबार लगी रही, आजीवन वहाँ से आशीर्वाद की अपेक्षा रही हमेशा। हाँ वहाँ के का गौनी, वहाँ का गौनी
कि बरहम बाबा अरे बरहम बाबा फागुन में मन बा गरम बाबा बरहम बाबा अरे बरहम बाबा फागुन में मन बा गरम बाबा तले ले धा दे वहाँ के जब देखले खेसारी लाल जादो जन मार्केट में बारे ऊ कहले कि यार अब के ऊपर हिट कइले रहे गीत हौ कौन थोड़ी बदले रहने काटी से नु काटी से हां पियरी माटी से काटी से खोद देले रहे खैर उतना बाउर हमनी के ना गायब से तो ऊ देखले तो कहले कि आज दादा बुझाता कि अब हमर मार्केट में ई सब लोग खा जाइलो तो ऊ कहले कि हम तो ढोढ़ी मुदले रहनी पियरी माटी से आ देवारा मुआ न खोदे काटी से तो ढोढ़ी मुदले रहनी पियरी माटी से देवारा मुआ न खोदे काटी से ये तनल ठीक रहे आ तले जौन बाकी 2 रुपया लगी ता गई 2 रुपया हां 2 रुपया में बाबा मोय काम हां पौने 2 रुपया में का ओकरा से तनी से आगे बढ़ जाए फिर गौले 1.5 रुपया में और निमन चीज मिली 1.5 रुपया में टूटल फुटल मिली कि 2 रुपया हो 2 रुपया 2 रुपया में कि 2 रुपया हो 2 रुपया चोली लगाई दे हम 2 रुपया हो लगाई दे हम 2 रुपया हो साया रंगाई पौने 2 रुपया साया रंगाई पौने 2 रुपया 2 रुपया हो 2 रुपया 2 रुपया हो 2 रुपया चोली रंगाई दे हम 2 रुपया हो चोली रंगाई दे हम 2 रुपया हो साया रंगाई पौने 2 रुपया 2 रुपया तनो ले निमन रहे तले ले फेर गवले फिर दोबारा तेबारा हां तेबारा बढ़िया के बात ओ बेरा से मैंने मार्केट में रहले रह गइले से जितना फिर गवले हां का गवले कि भतीजा तोर माईओ जिंदाबाद तोर मौसियो जिंदाबाद बताइए मास्टर कि भतीजा तोर माईओ जिंदाबाद तोर मौसियो जिंदाबाद माईओ जिंदाबाद लेकिन हमनी के कहे के बा का कहे के बा